अरे। प्रेम सबों राखणो। खमा। हेंगों प्रेम राखणो। अरे। पण आपणे बूढ़ियों रे केवत है। खमा। कि हेंग तो भाईयो मेह माथे राजी वे कोनी। वे हेंग मेह माथे राजी को है। अरे। पण 13 जणों हमेशा प्रेम राखणो। राखणो। कितरा आदमी हूँ? 13। वैर नहीं कीजिए गुरु पंडित कवि ज्ञान। ज्ञान। अरे बेटा वनिता पौरिया यज्ञ करावणा हार। हार। एक तो गुरु महाराज हूँ हमेशा प्रेम राखणो। एक ज्ञानी पुरुष वे उणु हमेशा प्रेम राखणो। एक कविराज वे उणु हमेशा प्रेम राखणो। एक पंडित आदमी वे उणु हमेशा प्रेम राखणो। कितना हुआ? चार। चार। बेटा वनिता पवरिया। अरे। एक बेटो बड़ो हो जावे। खमा। संस्कारवान बेटो वे। अरे। बाप रे पग री पगरखी बेटे रे पग में माप री ढूके। खमा। पछे बेटे ने हमजावणी कोशिश नी करनी। और वनिता। अरे। वनिता के किने? लुगाई ने। लुगाई हूँ हमेशा प्रेम राखणो। प्रेम राखणो। अरे। और पवरिया। खमा। पवरिया के किने? मूर्ख ने। मूर्ख आदमी ने। मूर्ख आदमी प्रेम राखणो। राखणो। मैं के मूर्ख आदमी प्रेम नी राखो तो कौन करे? अरे। के का तो बाबजी बात ये पड़ी। खमा। का बेटो भाटो लेन आंखों ताण ऊभो रहे। अरे। क्योंकि तीन चार जणा तो बेटा हीधा वे आपको। अरे। के ओंधो नाग अभागियो मंदवो मायादार। दार। नहीं, ओंधो नाग अभागियो मंदवो मायादार। अरे। अरे ए इतरा सीधा हाले कोनी, भला हुनर कर दो हजार। ए कदी हीधा हाले कोनी। ओंधो आदमी हीधो हाले कोनी। क्यों? दिखे कोनी। दिए कोनी। हाप वे वोई कदी हीधो हाले कोनी। अन घणी माया हो जावे। अरे। अन जके मिनख ने माया पसावणी नी आवे। खमा। अवेरणी नी आवे। अरे। उने माया रो मद सड़िए टाळ कदी रे कोनी। वोई कदी हीधो हाले कोनी। अन अभागो आदमी वोई हीधो हाले कोनी। अन नशेड़ी वे ने। हाँ। दारूड़ियो। अरे। उने व्हील बैलेंसिंग आउट ही रे। अरे। वोई हीधो को हाले। खमा। ओंधो नाग अभागियो मंदवो मायादार। दार। अरे ए इतरा सीधा हाले कोनी, भले हुनर करो हजार। अरे। और विप्र के किने? ब्राह्मण ने। ब्राह्मण हूँ हमेशा प्रेम राखणो। राखणो। अन ओई आपणे बूढ़ियों रे कयोड़ो गायों, भायों, बामणों। अरे। यूं जीते ही हारियोड़ा। हारियोड़ा। क्योंकि कविजन लिख्यो भी है। खमा। ब्राह्मण से वैर बलि पाताल सल्यो, ब्राह्मण 60,000 को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण शोक समुद्र कियो, ब्राह्मण यादव वंश को उजारियो। अरे। अरे ब्राह्मण लात दी हरि उर ऊपर, ब्राह्मण क्षत्रिय को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण से वैर मति करो, ब्राह्मण से परमेश्वर हारियो। भगवान ने हार खाणी पड़ी। खमा। ए हुआ कितना? 10। और 11 वे अपणो पाड़ोसी। खमा। अपणे पाड़ोसी हूँ हमेशा प्रेम राखणो। ओई बूढ़ियों रे कयोड़ो पाड़ोसी परमेश्वर रे बराबर वे। अरे। भगवान रे जोड़े वे। खमा। पाड़ोसी हूँ कदी दोंतिया नी करना। और 12वों वे डॉक्टर। अरे। डॉक्टर हूँ हमेशा प्रेम राखणो।